हे। आज ये पड़ोसी भाई घर भाई भाई होत हे बंटवारा। अबे भैया, हमन भाई भाई बंटवारा होत हन, कइसे कि अरे ओकर घर एक कन चल देंव, अउ उहाँ ले घर में आथंव, घर में कोई आदमी नहीं हे। अरे घूमे फिरे बर गिन, अच्छा काम करिन, घर के दरवाजा लगा देतिन, त उहू ला खुल्ला कर दिन। आज दूसरा के छोटे छोटे बच्चा मन हमर घर के दरवाजा में आके खेलत हे, लेकिन हमर के बच्चा का घर के दरवाजा में खेलत होही। यही बात ला घर में बाई ला बोलथन त बाई ह नाराज होथे, अउ भाई ला बोलथन त भाई ह नाराज होथे। अउ अभी तक उहाँ मन के पता नहीं हे। ये शिव। सत्यनाम हो बाबा, मैं पूजा करत हँव जैते। तैं तो एक आध हजार किताब ला छपवा लेते अउ पेटी ढोलक ला धर लेते, गांव गांव में मड़ई मड़ई में जाके बेचते, उन तोर पेट ह भरतिस। तेहा काबर खांव खांव चिल्लाथस? अरे काबर खांव खांव नहीं चिल्लात, घर में आथंव, घर में कोई आदमी नहीं। मोला जाना खेत डहर, तुमन मैं चेता दूं त मैं खेत डहर जाहूं कि मैं तुमन ला खोजत हंव। भैया, तैं खेत जाथस गा? हाँ, खेत डहर जाहूं भाई। भैया, तैं खेत जाथस गा, महूं तोर संग में खेत जाहूं भैया। मोर संग में खेत जाबे? हाँ गा। अरे आज तक मोर संग में तोर खेत खार लेगे नहीं, आज तोर खेत लेके जाहूं गा। देख भैया, आज 25-30 साल के उमर ला केवल पढ़े लिखे, खेले कूदे में पहा देंव भैया। ए धरती दाई के सेवा कइसे करथे मैं नहीं जानों गा, मैं तोर संग में खेत जाहूं भैया। अरे ओतेक चिंता फिकर मत कर भाई, अभी सबके खेत में अभी नवा फसल डला गे, लाइची भी डला गे, अउ हमर खेत में घलोक डला गे, लेकिन कते में पानी, कते में नहीं हे, कते में खातू डालना, कते में नहीं, येला मोला देख के आना हे। तुमन रहो घर में, मैं जात हंव खेत डहर। देख भैया, कतेक दिन ले तुमन मोला दूध पिया लइका बरोबर पाल पोस के रखहू गा? शिव भाई, ते दूध पिया के ना शिव भाई, जब तक मैं जिंदा भाई, तब तक ते मोर बर दूध पिया रहिबे शिव भाई, तोला मैं कहीं जगह नहीं लेगंव भाई। देख भैया, काल परन दिन तुमन आँखी ला मूंद दुहू गा, तुंहर भार भरोसा मोर मुड़ी में आ जाही भैया। मैं कहई ला नहीं जानों, मैं का करहूं गा, मैं तोर संग में खेत जाहूं भैया। अरे ओतेक चिंता ला मत कर रे भाई, सियान के रहत ले तोला भार नहीं, घर चलाना, परिवार चलाना मोला भार हे। तैं काबर ओतेक चिंता करत हस? तुमन घर में रहा, मैं कन खेत डहर ले देख के आत हंव। ते मोला खेत नहीं लेगस ना? नहीं लेगंव। मैं भौजी ल पूछ के आहूं, फेर तोर संग में खेत जाहूं। तोर भौजी ला पूछहूं, जा तोर भौजी ल पूछ ले, लेकिन खेत तोला लेगंव घलोक नहीं। हाँ, मैं पूछ लेथंव। जा पूछ ले। ए भौजी। काय बाबू? भौजी, मैं भैया सन खेत जात हंव। तैं तोर भैया सन में खेत जात हस? हाँ। तैं रह घर में, तोर भैया सन में खेत मैं जात हंव। त मैं पूछ के आ गे हंव त वो। कइसे हो गणेश भगवान? हाँ, मैं गणेश भगवान हंव। मोर बर कुर्सी मढ़ा दव, उहें मोर सुंदर बैठार दव, बने आरती पूजा कर दव, ले मोर आशीर्वाद दूं, लेके तरिया में ठंडा कर दूं। अरे का बात हे तेला गोठिया? कस या, नानचिन लइका, जेन आज तक से घाम के रफ नहीं देखे, ते बाबू ल तोर संग में तैं खेत लेगत हस वो? भाई मैं खेत लेगत हंव। हाँ? अरे आज तक वो लइका ल मैं घर के पूछा नहीं, तेला मैं खेत लेगे हंव। मैं कहेंव, शिव भाई, तुमन घर में रहू भाई, एकर मैं खेत डहर देख के आवत हंव, अइसे कहेंव। त का कथे, भैया, 25-30 साल के उमर पढ़े लिखे में पहा देंव भैया, ये धरती माता के सेवा कइसे करथे, ओकर बारे में जानकारी नहीं, तोर संग खेत जाहूं कथे। मैं कहेंव, नहीं लेगंव बाबू, अइसे कहेंव। त का कथे, ते नहीं लेगबे, त हम भौजी ल पूछ के आबो, फेर हम तोर संग खेत जाबो। तोला पूछे बर आय, अतके बात हे। ये दे, इही बात हे भौजी। ए, सब मिला के मोरे बात फैल होगे बाबू। ता। सोनबती। काय? तैं घर के सियान होथस, घर के लइका मन ला बगोर के तैं घर में रखतेस। आज ए घर में देखथंव, ना लइका के पता, ना सियान के पता। आज दूसरा के छोटे छोटे बच्चा मन हमर घर के दरवाजा में खेलत हे, लेकिन हमर घर के बच्चा काकर घर के दरवाजा में खेलत होही? बहू कहाँ गे हे? घर में घर लिपत हे। घर लिपत हे? हाँ। अउ हमर चंपा बेटी कहाँ गे? लइका मन सन में जयंती मनाथे ते प्रसाद झोंके बर गे। लइका मन सन में जयंती मनाथे ते प्रसाद झोंके बर। वाह भैया वाह, आज मोर हीरा जइसे लइका, मोर आँखी के पुतरी नजर के सामने मोर लइका रखथंव, आज तक अइसे डेरउठी के नीचे नहीं उतारेंव। तें लइका ल देख ना घूमे फिरे भेज देस। अरे घूमे फिरे के शौक इस लइका के, अरे महतारी जाते घुमा फिरा के वो लइका ल ले आतेस। हालांकि ओकर बाप महतारी मन वो लइका ल पैदा करे सोनबती, लेकिन अपन बाप महतारी वो लइका ह नहीं जाने। तोला हमला जानथे। कोनो मेर ले दौड़ा दाई बड़ी मांगी, तोर कोरा में बड़ जथे, बड़े बाबू के मोर कोरा में बड़ जथे। आज हमर शरीर के सारी दुख बिसरा जथे। ते लइका ल ते अकेला घूमे फिरे भेज देस। यहाँ 10-11 बजत हे, वो कतके बेर लइका खेल के आही, तो कतके बेर स्कूल ल जाही। तै भी जा, वो लइका ल बला के ला, सुग्घर नवा दे, खोरवा दे, खवा दे, पिया दे, अउ पट्टी किताब धरा के स्कूल ल ते पढ़े बर भेज, पढ़े में राख ध्यान, अउ मैं जात हूँ खेत, ते खाना पका के रखबे। हाँ। भौजी। काय बाबू? मैं भैया सन खेत जात हूँ भौजी, अउ मोर बर ना भौजी, चीला रोटी रांध के रखबे भौजी। हाँ बाबू, अउ तोर भैया ना निचट कटकटहा सन हवे, संझ के रहल खेत ले आ जाही। हाँ, मैं कटकटहा सन हूँ, ये फटफटिया सन हवे। दिन भर खेते में पराना देनु, खाइबे के समय नहीं जानी। हाँ, तै खाना पका के रख, अब हम दोनों भाई जाथन खेत डहर। हाँ। ए शिव भाई। चल गा। चला जल्दी आ। भैया। हाँ शिव भाई। अभी हमर खेत कतेक दूरिहा बाकी हे गा? हमर खेत हे? हाँ। अभी तो आधा किलोमीटर आने, 1 किलोमीटर बाचे हे। अइसे ना भैया, ये धरती दाई के सेवा कइसे करथे? हमर किसानी के बारे में एक आध कनिक महूँ ला जानकारी देतेस भैया, तोर मुड़ के बोझा ला एक आध कनिक मैं हल्का करतेंव गा। शिव भाई। हाँ भैया। ते हमर किसानी के बारे ते फेर पूछ देस शिव भाई। हाँ गा। अब पूछत हस त कुछ बात ला बता देथंव भाई। हाँ भैया। ये जेठ के महीना लगथे मोर भाई। हाँ गा। अउ हमर किसान के काश्तकारी के दिन ह लग जाथे। सही बात हे भैया। घुरवा के खातू ला हम गाड़ा बिलम जोर के लेके खेत में फेंकथन भाई। फेंकथन गा। खेत के कांटा खूंटी ला बिनथन। बिनथन भैया। अषाढ़ के महीना लग गे भाई, पानी बरस दिस, खांद में नांगर, हाथ में तुताई धरे खेत में हल चलाए बर जाथन भाई। धान बोथन भैया। सावन के महीना लग गे, सुग्घर डोली धान बाढ़े, पानी भरे, ओला हम बियासी निंदई कोड़ई चलई करथन भैया। सही बात हे भैया। ये हमर बहिनी मन दिन भर बर बासी धरे खेत में जाथे भाई। जाथे गा। अउ दिन भर धरती माता के सेवा करत हे भैया। सही बात हे भैया। चमकत हे बिजली, गरजत हे बादर, बरसत हे पानी, दिन भर खुमरी कमर ओढ़ के ये धरती माता के सेवा करथन भैया। सही बात हे भैया। ये हमर बहिनी मन दिन भर करमा, ददरिया, सुआ, पंड़की ला खार में गावत हे भाई। गावत रथे गा। खार हरा भरा रथे भाई। अउ अतका आनंद, अतना खुशी लगथे भाई कि आनंद ल मत पूछ भाई, अतेक हमला आनंद लगथे भाई। सही बात हे भैया। ये हमर किसानी भाई। सही बात हे भैया। एकरे सेती कथे भैया, झन रोबे रे किसान बइठे माची मा, अगाध धरती माटी मा। सही बात हे भैया। एकरे सेती हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिके भैया, खेती अपन सेती कथे गा। अउ ये शिव भाई। हाँ भैया। ये हमर धरती के हथियार का जानथस? रापा या कुदारी गा। सही बात ल बोले शिव भाई, ये रापा कुदारी बिना ये धरती माता के सेवा नइ कर सकन शिव भाई। नहीं हो सके भैया। एकरे सेती का कथे शिव भाई? का कथे भैया? धरे ले रापा अउ कुदारी गा किसान। शिव भाई। हाँ भैया। ये हमर धरती के हथियार हे मोर भाई। हाँ गा। धरे ले रापा अउ कुदारी गा किसान। आज डिबरा ला, आज डिबरा खुश रह बाबू, खुश रह बाबू। ये कोन हे? ये कोन हरे? तुंहर घर के बहू ए। सुन ना, कहूँ एला मारबे पीटबे नहीं त यहू भगाही, बता देंव। एक तो चार झन तोर बहू होगे, आय भागा तब ये पांचवा नंबर के, कहूँ यहू मारबे पीटबे भगाही, बता देंव। चल जा घर डहर जाओ। बड़ा मुँह वाली बहू होगा। चल, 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 मार करथे। एकर आदत हे उसने ना। हाँ, ये सी भाई। हाँ भैया। ये दे हमर धना खेत के चक में आगेन भाई। ये जतका लाल चिपी धान डलाए ना, ओतका हमर पूरा भाई। अउ 2 एकड़ जमीन ना, ये तरिया खाली में अवे भाई। अइसे ना भैया, लेकिन ये साल के हमर धान एकदम बढ़िया दिखत हे गा। बढ़िया हे भाई, अउ लुए हन तउनो बढ़िया हे साल। अइसे ना, का हे भैया, पउर साल हमर धान ह लेते में 10 गाड़ा होय रिहिस गा। अंकाल के कारण भाई। अब मोला तो अइसे लगथे भैया, हाँ। ये साल हमर धान हे ना, हाँ। कम से कम 20 गाड़ा होही गा। अरे भाई, तो मेहनत करबे, भगवान जरूर फल देथे सी भाई। भैया, ये साल हमर धान कहूँ जादा होही ना, तब? कहीं न कहीं चिन्हा लेबो गा। तब भाई तो कहता, चिन्हा लेवाय निकर हंसे से वोटे चालू होगे। से भाई, तैं कथस हमर धान जादा कहीं कहीं चिन्हा लेबो गा। हाँ गा। आज मोर एक झन बड़े जइसे भाई हे भाई। अरे तोर खुशी से मोला का खुशी भाई, तोर खुशी मैं पूरा करूँ सी भाई। अइसे ना? हाँ भाई। भैया! अरे, का होगे भाई? मोला जोर से भूख लगत गा। जोर से भूख लगत हे? हाँ। इच पाय के मैं तोला केहेंव खेत नहीं लगाओं रे बाबू कहिके। अरे आबो करे संग में, नहीं कार बासी खान भात का अइसे ना आगे। आते बराबर ए मेर के खेत ले देखे तान भूख लगत भैया कहिके बइठ गे। सी भाई, तोला भूख लगत हे, तैं जा घर, तोर भौजी हवे घर में, बासी मांग के खा लेबे। अरे ओतका धुली आत हे ना, ये तरिया खाल्हे डोली देख के महूँ जल्दी आवत हँव। देख भैया, मैं तोर संग में खेत आहूँ ना, त तोर संग में घर जाहूँ गा। कहूँ हाथ कर डरेगा, त अइसे काम कर, एक रुख छाँह में बइठ जा, मैं तरिया खाल्हे डोली देख के आवत हँव, त हम दोनों भाई जल्दी जाबो घर। ले ठीक, इही मेर बइठे हँव, देख के त दुनों झन जाबो संघरा। हाँ। ए पार्वती। काय दीदी? जा बहिनी, तैं गघरा ल धर ले अउ तरिया ले खेप पानी ले आबे, तोर आत ले मैं खाना रांध के रखे रहूँ। दीदी, तैं मोर हाथ ले काबर खाना बनाबे या? जात हँव मैं जल्दी तरिया ले पानी लाहूँ, सुग्घर आगी जलाहूँ, सुंदर अकन रांध गढ़ के तुमन ला खाए बर दूहूँ दीदी। वइसन बात नो हे बहिनी। हाँ, हाँ। तैं एक खेप पानी लाबे, तोर आत ले मैं खाना रांध के रखे रहूँ, दोनों बहिनी खाना खाबो त हम संग में संघरा खेप। अइसे का? हाँ यार। हाँ दीदी, मैं जल्दी पानी ले आत हँव दीदी। ले जा बहिनी। हाँ दीदी। बड़ी माँ, ए बड़ी माँ। काय चंपा? बड़ी माँ, मैं स्कूल जाय बर तैयार हो गेंव बड़ी माँ, मोला जोर से भूख लगत हे बड़ी माँ। भूख लगत हे चंपा? हाँ बड़ी माँ। ले बेटी, खाना खा ले, तहन चल देबे आई स्कूल। खा ले बेटी, खा ले। चंपा बेटी खा ले। बड़ी तोर खवावत हँव। चंपा बेटी खवावत हँव, चंपा बेटी खा ले, खा ले बेटी खा ले। चंपा बेटी खा ले, बड़ी तोला खवावत हँव, चंपा बेटी खा ले, बड़ी तोला खवावत हँव, चंपा बेटी खा ले। लोरी गा के चंपा मैं खवावत हँव खाना। लोरी गा के चंपा मैं खवावत हँव खाना ला। लोरी गा के चंपा मैं खवावत हँव खाना ला। लोरी गा के चंपा मैं खवावत हँव खाना ला। तोरे नइ खाए ले बेटी, दुखी होही मोला। काय चंपा? अउ बड़े पापा कहाँ गे हे बड़ी माँ? तोर बड़े पापा हा खेत गे हे। अउ पापा हा बड़ी माँ? वहू खेत गे हे। अउ माँ कहाँ गे हे बड़ी माँ? वो पानी गे हे। बड़ी माँ। काय चंपा? बड़े पापा त मैं अभी खेत लेगहूँ कहत रहे ना बड़ी माँ। ओहो, देख तो बेटी, यहाँ ठंडा के दिन में ते कहाँ जाबे या? लइका जात खेत खार नहीं जाय बेटी। मैं नहीं बड़ी माँ, मैं अभी खेत जाहूँ, मैं स्कूल स्कूल नहीं। ले ना दाई, ए लइका के नाम लेके मोर जी हा उदास हो जाथे। चंपा, तोर पापा, तोर बड़े पापा बर खाना धर के जाहूँ ना, त तोला संग में खेत ले। ते लेगहूँ लेगहूँ कहिथस, नहीं लेगस बड़ी माँ। लेगहूँ चंपा। लेगबे ना बड़ी माँ? हाँ चंपा। बड़ी माँ, ते मोला बड़ मया करथस ना बड़ी माँ? अब्बड़ मया कइसे नहीं करहूँ बेटी, तोरे सहारा म मैं जियत हूँ यार, अउ तोरे सहारा म खात हूँ बेटी। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। बड़ी माँ। काय चंपा? मोर स्कूल जाए के समय होगे बड़ी माँ। तोर स्कूल जाए के समय होगे? बड़ी माँ। ले बेटी, तैं स्कूल जा, लेकिन जइसे स्कूल बंद होही ना, तुरंत तैं घर आ जाबे। एकन खेल के नहीं आऊँ बड़ी माँ। ओहो, आज मत खेलबे, काली जुवार खेल लेबे। हाँ बड़ी माँ। ले जा बेटी। चल दई, महूँ ते जन गगरा धर के मैं पानी जावत हवं। कोन जन ए भैया मिलही का नहीं मिलही ते। चल या, मोर दीदी मोला पानी लाबे केहे हे, जाथों मैं जल्दी तरिया जाहूँ पानी बर। आई, ए पार्वती। काय दीदी? कहाँ जाथस या? मैं ये दे तरिया पानी बर जात हूँ दीदी। ए सुन बहिनी, महूँ सोचत रहेंव, अते जन गगरा धर के जावत हवं, कोन जन ए भैया मिलही का नहीं मिलही कहत रहेंव बहिनी, बड़े भेंट होगिस या। दीदी, हाँ। अतिक बड़ बस्ती हे वो, काकरो घर के बहू बेटी तरिया नंदिया म रहेच रथे यार। आई, ले चल जाबो या। ले चल आई, दीदी। ले चल बहिनी। ले चल। ले चल या। आई, ए पार्वती। काय दीदी? ए सुनत हस या? हाँ। ए तैं मिल जाथस ना, त अपन घर के सारी दुख ला गोठियाथों, बने लगथे बहिनी। सही बात हे दीदी। मैं घर में रहिथंव ना, हाँ। मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। काबर रोथस दीदी? का करबे या? हाँ। मैं घर में रहिथंव ना, मोला लोग लइका के मारे में कुछ टले नहीं बहिनी। हाँ दीदी। ए दे निकल जाथे त निकली जाथे या। हाँ। मैं घर में रहिथंव, मोर रोवासी रोवासी लगथे बहिनी। झन रो दीदी। तहीं मोला छोड़ी के कहाँ चल दिए जोड़ी। तोर बिना मोला सूना सूना लागत हवय राजा। ले चुप दीदी। नाना नाना लोग लइका ला मोर घर में फांसी लगा के कहाँ चल दिए जोड़ी। तोर बिना मोला भुकुर भुकुर लागत हवय राजा। ले चुप दीदी। कोनो मेर फांसी लगा के मरि गे होबे जोड़ी। लांगर बरोबर ओरमे होबे राजा। कोनो मेर कुआं बउली में कूद के मरि गे होबे जोड़ी। टेटका मेचका बरोबर उफले होबे राजा। देवारी तिहार के दिन मुंदरा ले जावत रहे, कोहड़ा चोरावत रहे जोड़ी। लावत रहे, रांधत रहे हो, खावत रहे तीन कड़ाही। फांसी लगा के कहाँ चल दिए जोड़ी। तोर बिना मोला सूना सूना लागत हवय राजा। ले चुप दीदी, चुप हो, चुप, चुप। तरिया नदिया नहीं रोवय दीदी, चुप यार। ले चुप, चुप। डार वो दीदी, तहूँ कइसे दई यहाँ दे। अइसना दतिया, हाँ? पराती ना, हमन गुड्डू के बाबू से ना बड़ झगरा होन बहिनी। अई घर मा तुमन दुई दुआ काबर झगरा हो दीदी? अई, सुना दतिया, हाँ। मैं कहे परे, सुना तो जोड़ी, तुंहर प्रोग्राम हा, एक अउ राय टोला गांव लगे हवे राजा। अई, वहाँ तुंहर घर बड़े डांसर बनथे दीदी। अई, हमार जोड़ी ना डांसर नहीं बने आ, हमार जोड़ी ना तबला बजाथे बहिनी, कभी मानथे? अई, वहाँ तबला बजाथे। हाँ, हमार जोड़ी ना अच्छा मार, बुकनी का, बुकनी का, बुकनी का, बुकनी का, बुकनी। तबला बजाथे बहिनी, कभी मानथे? अई। ते मैं कहे परे आ, सुना तो जोड़ी, तुमन उही टोला गांव जावत हव, ते तुमन नात गांव से लेहू ना, तुमन नात गांव ले 10 ठन नरियर लेहू, 2 किलो सोंठ लेबे, अउ 1 किलो घिउ लेबे कहे बहिनी, अइसनेच कहे आ, अउ मैं कहेच नहीं कहे हंव। हाँ दीदी, वो तो सुंदर सुनता के बात ला कहे वो। अई, बने सुनता के बात हे ना? हाँ। अइसनेच कहे आ, अउ मैं कहेच नहीं कहे, तहन मार लौड़ी धर लिस हे, अउ मार चर्रा चर्रा बाइस रोगहा। ते कइसे अलकरहा गोठियाथस दीदी? अपन के पति हमेशा देवता के समान होथे या, अइसन रोगहा किरहा नहीं पारय। अई सुनत हस या, हाँ। सुंदर प्रेम करथे, सुंदर मया करथे, ते जोड़ी ना, ए देवता के समान या, ए मारथे ना, ते राक्षस के समान बहिनी। दीदी, उकर मारे के धरम हे वो, का होगे दू चार चटकन मार दिस त, अइसन रोगहा किरहा नहीं कहा दीदी। अई, का करबे, कही परथन, बइठ के गोठियाबो पार्वती, खड़े खड़े ना, मोर कइसे गरमासी लगथे बहिनी। लगत होही दीदी। अई, बइठ के गोठियाबो न बहिनी। हाँ दीदी। हाँ दीदी। अई, बइठ के गोठियाबो। हाँ दीदी, बइठ के गोठियाबो। अई बदरा दीदी, गघरा कइसे होही वो? अई, ये गघरा कहीं नहीं होय वो। अई, ये पार्वती। काय दीदी? एक बात कहा या? एक बात किथस दीदी, तैं 10 बात कहा ना वो। अई, मैं तोला पूछथंव या। हाँ, हाँ। तहूँ ना, ए बड़े घर के बेटी अस। अउ ये बड़े घर में आए हवस। किस्मत आय दीदी। ते तोला ना अब्बड़ के दुख पात कथे बेरी कोई मानथे। हाँ, मैं तरिया नदिया जाथंव, गली खोर में रेंगत देथंव, सब गोठियाथे कोई मानथे। तोला ना अब्बड़ के दुख पात कथे बेरी कोई मानथे। हाँ, टिकली बर, फुंदरी बर, इसनु बर, पाउडर बर, नपकाली बर, फीता बर, लुगरा बर, पोलकर बर, चूरी बर, चाकी बर, खिनवा बर, बाला बर, इसनु बर। अब्बड़ के दुख पाते कथे। हाँ, हाँ। ते मैं तो कथंव, हाँ। तुंहर घर में कहींच के कमी नहीं हे। हाँ दीदी, हमर घर में कहींच के कमी नहीं हे वो। हाँ, तुंहर घर में कहींच के कमी नहीं हे। तुंहर घर में चाउर दार, तुंहर घर में अरसी, बड़े बड़े घर दुआर, मुड़का वाले परछी बइरी। हाँ दीदी, ये दे बड़े बड़े घर दुआर अउ मुड़का वाले परछी वो। त ए दे ते पानी आथस ना, हाँ, हाँ। त कोनो दिन चाउर ला बेच देथे, हाँ। कोनो दिन धान ला बेच देथे, हाँ। कोनो दिन गहूं बेच देथे, कोनो दिन चना ला बेच देथे। अउ तैं नहीं बेचते ना, हाँ। ते तैं मोर घर में ले आते। हाँ। मैं बेच के ना, मैं तोला पैसा दे देतेंव, तोला आनी बानी मा टिकली, फुंदरी, इसनु, पाउडर, नपकाली, फीता, लुगरा, पोलका लेते कहत रहेंव या। सी दीदी, ये गोठ ला ते कहाँ सुनथस वो? सरी चीज के पूर्ति ल हमर जेठ जेठानी मन लानत हे। जइसन अपन पहिरत हे, वइसन हमला पहिरावत हे। जइसन अपन खावत हे, वइसन हमला खवावत हे। अउ खंगे बड़े हमला 2 रुपया, 4 रुपया देतेच रथे दीदी। अई सुनत हस या। हाँ। अपन घर के ना जेठ जेठानी मन 2 रुपया, 4 रुपया देथे, हम का होथे रे बइरी? ले, हमू रहे उसने देरानी जेठानी वाले। अई, तुमन के देरानी जेठानी दीदी? अई, हमन पांच झन होथन या। अई, वहाँ पांच झन वो? हाँ। दीदी, ते बड़े हस का वो? अई, मिहां बड़े और बैरी। अई। मैं ना, कोनो दिन चाउर ला बेच दंव, हाँ। कोनो दिन धान ला बेच दंव, हाँ। कोनो दिन गहूं बेच दंव, कोनो दिन चना बेच दंव। अई, एक दिन कहेच नहीं मिलिस ना, हाँ। बीजहा उरिद ला बेच देंव बैरी, कोई मानथे? ते, मैं तोला कथंव या, हाँ। तैं नहीं बेचते ना, ते तैं मोर घर में ले आते। मैं बेच के ना, मैं तोर पैसा दे देतेंव। त आनी बाबा टिकली, पुंदरी, स्नो, पाउडर, पालिश, फीता, लुगरा, पोलखा लेते, देते, खाते, पीते, लइका देते, सियान देते, अरोस देते, परोस देते, आरा देते, पाए, तोर बा कहा था, मर जा, सिरा जा, झगड़ा। गऊ ईमान दीदी, अतना दिन होगे घर म आए वो, एक लइका के महतारी हो गेंव। आज ले एक ठक टिकली बर मैं घर म दुख तकलीफ ल नी पाहूं, त मैं 5 कट्ठा चंवा ल का चीज बर बेचहूं अउ काकर बर बेचहूं? ए घर म त एक झन मोर चंपा बेटी खवइया हे। दीदी, मैं चावल नइ बेचंव या। आई, ए पार्वती, हाँ, दीदी। ए बात ला ना, तैं काकरो ती झन गोठियाबे या। मैं ना, राहत का कथे के, अइसे खेल मजाक लगा, झन गोठियाबे, आय? दीदी, अतना दिन होगे वो तोर संग दुख सुख के बात ला एत गोठियाथन, त कहीं बात ला मैं कोनो मेर गोठियाहूं? आई, नइ केहेस या, नइ केहेस, गमास नइ केहे हस। त मैं जानथों ये मजाक बात ला दीदी। आई, ले उठा बहिनी। आई, हव दीदी। आई, धीर लगा के उठावे पार्वती। हव दीदी। धीर लगा के उठावे बहिनी। हव। बहिनी। तारो, हरदा त सौदा बैरी। लफ पे करिस हे ओ। अब्बड़ लूसी हस ओ दीदी, टा। धीर लगा के उठावे यार। दीदी, ले वो। धीर लगा के बहिनी। आई, देख गगरा लिया। हाँ, दीदी। आई, ले मैं जात हंव, आय। हाँ। ए वो, हाँ। तोर घर में कोन हे? हमर घर में हाँ। चंपा के बड़े बाबू अउ ओकर बाबू वो देखे डहर गिस हे। दीदी घर में आगी बारे हे। आई, सोनबती हवय का? हाँ। जात हंव, मैं तुम्हर घर डहर बइठ लूहूं, त अपन घर डहर जाहूं। का बात? ए दे निकल जाथंव, त निकली जाथंव बहिनी। मैं घर में रहिथंव ना, मोला लोग लइका के मारे में उलझता नइ मिले हो। आई, के झन हे लोग लइका दीदी? आई, मोर पांच झन टूरा टूरा हे बहिनी। आई, वह पांच झन वो? हाँ। दीदी, ए दारी तोला दू झन जांवर जी, अन्नो नीच नोनी दी वो। महू लगथे वो, अब ए दारी नहीं, मैं पांच छह झन जांवर जी टूरी हूं तइसे लगथे रे बहिनी। ले जात हंव यार। आई, ए सोनबती। आई, ये सोनबती। आई, मैं बदरा वो सोनबती। आई बदरा दीदी, अरे। हाँ। चला दीदी, भीतरी डहन बइठ ले, तान चल देबे। काय बुता करत हस या? ए दे आगी बार रहे हों, भात ल पसाय रहे हों दीदी। का साग रांधे हस? मछरी साग ताय दीदी। आई, तोर घर के साग बने रे बइरी। अ तुंहर घर दीदी? आई, हमर घर साग ल त झन पूछिया। आई, बाजार हाट ले लेके लानतेच होहू, रांधतेच होहू, खातेच होहू दई, दूच्छा थोरे खात होहू। आई, हमर घर साग ल केहे ना, हाँ। तरिया के तीन टोप, कुआं के पचरी, हमर घर पच पचा भांटा साग, तुंहर घर मछरी रे बइरी। हाँ, मछरी साग या हमर घर। आई, दू फर दे बहिनी। दू फर किथस, एक कटोरी लेके जाबे। मोला ना, हाँ। अइसन शरीर में ना, मोला मछरी साग बर कट, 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 कट लगथे। लगत होही दीदी। का करबे, अब बइठ के गोठियाबो। हाँ दीदी। खड़े खड़े ना, मोला कइसे गरमासी लगथे सोनबती। लगत होही दीदी। आई, बइठ के गोठियाबो न बहिनी। हाँ दीदी। बइठ के गोठियाबो या। हाँ दीदी। आई, ए सोनबती। काय दीदी? एक बात कहां या? एक बात किथस ते 10 ठिन बात ला कहा ना दीदी। आई, मैं तोला पूछथंव या। तुंहर घर में कहीच के कमी नइ हे। हाँ दीदी, सारी चीज हे। हाँ, तुंहर घर में ना कहीच के शक्कर हे, स्नो हे, पाउडर हे, ना पालिश, फीता हे, लुगरा हे, पोलका हे, चूरी हे, चाकी हे, खिंडवा हे, बाला स्नो हे। सारी चीज हे दीदी हमर घर। कहीच के कमी नइ हे। हाँ दीदी। ए सोनबती, पार्वती नहीं, चाउर ला लेके बेचिस रे बइरी दुकान में। तैं कइसे गोठियाथस दीदी? हमर घर सारी चीज के पूर्ति हम करत हन। पार्वती काबर चाउर ल बेचही दीदी? हमर घर पार्वती नइ बेचे दीदी चाउर ल। गई माँ से बहिनी, 500 चाउर ल लेके दुकान में बेचिस रे बइरी। मैं समझ गेंव दीदी तोर बात ला। आज 10 साल होगे पार्वती ले अंगना में आए। आज पार्वती बहिरी में सरा काड़ी पड़ रही ते भीतरी में लाथे, फेर भीतरी के बहिरी नइ लेगे। तैं हमर दोनों बहिनी के बीच में झगड़ा लड़ा बरा, जा मर जा। आँखी से आंसू चुह गे हो। का धान के चाउर हे? दुबराज धान के चाउर हे। आई हाय, उहीच ला खात हन दीदी। आई, उहीच आय बरी, लेके बेचिस हो, रट्टट ले में किसे लग गया। काकर दुकान में बेचिस दीदी? आई, वो दुकान में लेके बेचिस हो। काकर दुकान में हो? आई, त मैं दुकान वाले कैसे नाम लूँ हो? ओला मैं कुरा ससुर मानथँव बैरी। आई, त ओकर बाई ल थोरे मानत होबे दई। आई, मैं तो ओकर बाई ल मामी सास मानथँव हो। कैसे, कैसे नता मानथस दीदी त? ओला ना, मैं बिहाता ताय के नता मानथँव या। आई, अउ आगे रहे? हाँ। आई, काकर दुकान में बेचिस दीदी? आई, वो हेमराज दुकान में लेके बेचिस वो। ले ना दीदी, अइसने दुकानदार मन नवा नवा बहू बेटी ल बिगाड़थे, हैं? कमा, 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 कमा के मोर शरीर ह दंदर गे दीदी, मैं का कर डरों तइसे लगथे। हाँ, तैं कमा कमा के, तैं बहरी के तैं भीतरी में लाय, अउ भीतरी के रोज के लेग लेग के बेचथे पार्वती, चाउर अइसने बनथे। कैसे कर डरों तइसे लगथे दीदी। अउ कहाँ गे पार्वती वो? उदे ते एक घंटा हो गे पानी गे तरिया। हाँ, ओ पानी रही ना पार्वती हा, हाँ। ते ओला मार के निकाल देबे, ओला एक मिनट झन रखबे। हाँ दीदी, बने कहाथस, मैं ओला तुरंत मार के निकालहूँ दीदी। हाँ, ते मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बनही बहिनी। हाँ दीदी, मैं तोरे बात ला मानहूँ। मोर जुग जुग। आई, ले उठा बहिनी। हाँ दीदी। दिल लगा के उठाबे वो सोनबती। हाँ दीदी। आई, दे गगरा लिया। हाँ। आई, ले मैं जात हँव, आई। हाँ दीदी। हाँ, देख के, ओ पार्वती कोई पानी लाही ना, हाँ। ते ओला मार के निकाल देबे, अउ एक मिनट झन रखबे। हाँ दीदी, ओला आन दे, मैं तुरंत मार के निकालहूँ दीदी। हाँ, ते मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बनही बहिनी। हाँ दीदी, मैं तोरे बात ला मानहूँ मोर। हाँ, ए बने काम के बिगड़इया, अउ ए बिगड़े काम के बनइया। मोर नाम हे बदरा, धर के जाथँव मैं पानी घाघरा, घर घर करथँव मैं झगरा, गली खोर में कचरा, अउ मोला कथे चुगलहीन बदरा, चुगलहीन बदरा। आगी लगौनी, दिया बुझौनी बदरा, मोर नाम हे। आगी लगौनी, दिया बुझौनी बदरा, मोर नाम हे। घर में हाँ बैठे ला जाता, चारी चुगली मैं चल या, मोर दीदी मोर रस्ता देखत होही, पार्वती अब्बड़ बेर होगे पानी नइ आत हे कहिके। मोरे असन सब बहिनी मन ला जेठ जेठानी मिलय वो, मोर बर अब्बड़ मया करथे या। हलेक मोर जेठानी हे, फेर पाट के बहिनी बरोबर मया करथे। ओ दीदी बिगर मैं एक पल नइ रहंव या। चल मैं जल्दी घर जाहूँ। दीदी। का होगे वो? ए दे दीदी, मैं पानी ले आ गे हँव दीदी। पानी लागे ते बने करे, भुइयां मड़ा दे, नित मोर मुड़ी मड़ा दे ना। दीदी, आन दिन आ दीदी, सुंदर हंस के बोलत रहे, गोठियात रहे दीदी, आज कैसे करू करू बोलथस दीदी? मैं काय करू करू बोलहूँ? मैं काय करू करू बोलहूँ? तब ते पानी लागे, तब तोर कैसे आरती उतारा? दीदी, ये तुंहर मन के सुंदर आरती उतारे के, अउ ये पांव परे के मोर धरम हे दीदी। हाँ पार्वती, अच्छा धरम निभाथस, अच्छा धरम निभाथस। पार्वती, आज ये घर में आए तो 10 साल होगे हे, आज सारी चीज के पूर्ति हम करथन। ओला गांव बस्ती सबो जानत हे दीदी। तोर बर अइसे का चीज के कमी पड़ गे, जब 5 कट्ठा चाउर लेके वो दुकान में बेचथस, 5 कट्ठा चाउर लेके वो दुकान में बेचथस, अइसे बनथे का रे? नहीं दीदी। वइसन मोला खवावत हस दीदी, तैं जइसन पहिरत हस दीदी, वइसन मोला पहिरात हस। अउ मोर बर अइसे का कमी दीदी, ते मैं चावल बेचहूँ दीदी? अरे, तैं नहीं बेचे, का मैं बेचेंव चावल? नहीं दीदी। आज ये घर म मोला दुलौरिन बहिनी बना के राखे दीदी। अरे, तोला दुलौरिन बहिनी बना के रखे रहेंव, मोर छोटे बहिनी अइसे कइसे सजा के रखे रहेंव। घाम में कुमलाए झन कहिके हत्यारिन, इही दिन देखे बर रखे रहेंव। आज ये दुलौरिन बहिनी के तैं बारा गति करत हस दीदी। मैं का बारा गति करहूँ रे, मैं का बारा गति करहूँ? तैं करत हस मोर घर के बारा गति मोर। तोरी दुलौरी। सुन ले, अभी हंसते से घर में, ए घर से तोर मुख ल टार दे, अउ कोई डबल आबे, त तोर वाह दीदी, आज तैं कोन जनम के बदला लेत हस दीदी? मोला चंपक बाबू पूछही त मैं का जवाब दूं दीदी? अरे चल गा, मैं खेत डहर देखे बर गेंव, उही डहर बइठ गेंव। अउ शिव भाई रुख छांव में बइठे, वो भुखा गे गा। ए शिव, ए शिव, अरे कहाँ चलिस हो? ले, ले गा। तोर तो खेत घूमे के मारे, भूख के मारे मोर परान छूट जाय, तइसे लगत हे। अरे मैं खेत ल देख के आत रहेंव भाई, वो पड़ोसी भैया घलो करिस अपन खेत ल देखे ला। वो कथे, "कोन ना भैया, महूँ जाहूँ घर गा" किहिस। एक कन गोठियात बतात मेड़ में बइठ गेन भाई। यह बेरा ढरक गे, तोर भौजी मोर बर खिसियाही, तें लइका ल खेत में लेके भूख मार डरे। चल जाबो जल्दी कर, चल जल्दी। चल जल्दी आ। ए सोनबती, ए सोनबती। का हो, काबर कुकुर बरोबर भूकत हवे तैं वो? हाँ वो, मैं कुकुर बरोबर भूकत हँव, मैं कुकुर हँव। तोला चाबिहँव ना त बिख एकदम मर जाबे। हाँ, काबर 18 नखिया कुकुर में बिख नइ रहय, 20 नखिया कुकुर में बिख रथे। भैया 20 नखिया कुकुर, अब चाबही त मरबे, नइ बाँचस, हाल करत हे। आज एला का हो गे रे, मार बगिया से बोलत हे। कुकुर मुकुर कहाथे। अभी मैं तोर भाषण नइ सुनँव, मोला लगत हे जोर से भूख, घर में खाना चुरे के चुरे हे। चुर गे। चुर गे त ना पानी दो खाए बर दे। हाँ। सन जरमिन जरमिन करत हे, आजे हे गा। ए सी भाई। का होगे? चल तो गोड़ हाथ धो। कइसे करबो? हाँ, बर, तोर भौजी नंगत बगिया गे हे आज रे। भूख के मारे परान ह छूटत हे, अउ तोर गोड़ हाथ धोवई सुझे। ला भौजी दे, खाए बर जोर से भूख लगत हो। त गोड़ हाथ धोए ला भाई। हाँ, जाड़ लगत हे भाई। ला दे खाए बर वो। वाह भगवान, तरमी तरफ भोजन ल घलो पटक के देथे गा। भाई बर घलोक लावो। अरे शिव बर घलोक ला ना वो। एकर कान सुना भैरी का रे? अरे, तेह काबर चिल्लात हस गा? मैं ह जान डरे हंव। काला? आज हमर गांव में का माने हन? बाबा जी के जयंती। जयंती। हाँ। पड़ोसी भैया जानथस, रोहित टंडन लगा। जाने जान होगा? उकर घर नंगत झन सगा आहे। अरे। झंडा चघाए बर कहिके। हाँ, हाँ। त उकर घर ना थारी ह कम पड़िस हे। हाँ। त हमर घर के थारी ल मांग के ले गे हे। अच्छा। त हमर घर अभी एको ठन थारी नइ हे, त कामे खाए बर दिही? आधे आधा सब बात ल तिही जान डरथस, कैंची से हमर बात ल काटी देथस। कोई बात नहीं भाई, हमर घर थारी, दोनों भाई एक ठन थारी में खा लेथन। महूं चला कहा ए जैसे, सी भाई, ये भाई के खाना ना भाई, भाई के प्रेम हे। आज भगवान हमर भाई भाई के प्रेम सुंदर रखे भाई, एकदम थाली में खाए के मौका लगिस भाई। वैसने टाइप के बस्ती वाले भाई मन के प्रेम सुंदर भगवान सदा दिन रखे, अउ वो मन एक ठन थाली में खाएगा, ठंडा गा। ओहो, ये हत्यारा, ये दोगला, एकर कट्टा पर प्रेम जगात हे, प्रेम जगात, तुहर सत्यानाश हो। वाह रे बेईमानी, आज मोर नजर के सामने में का देखत हंव? आज मोर भाई खास ससुर धरकर बेईमानी, वो दिन के सुरता भुला गे। जे दिन मोर घर में तोला ला, तोला वही दिन के हंव। मोर भाई नादान हे, छोटे बच्चा हे। आज ये महतारी के सुख जानिस, ना बाप के सुख जानिस। आज ये बच्चा ला मैं तोर कोरा में डालत हंव, चाहे तो देवर मानस, चाहे बेटा मानस के हंव। आज बेटा समझ के अपन गोद में बैठा के खाना खवाए, लोरी गा के सुवाए, आज छोटे के नाते बड़े करे, घाम के लगते आज छाया में लाइस, पढ़ाइस लिखाइस, बड़ करेस, बिहाव करेस। आज वो लइका तोला महतारी समझिस, अब तैं ओला बेटा समझेस। अब आज तोर खास ससुर झटकत बेईमानी, काय से मोर भाई गलती करिस, ओर खास ससुर झटकत हस। ओकर बाई the खाए बर। ओकर बाई the खाए बर? हाँ। का बात हे भौजी? तोर बाई ल पूछ। भौजी, आज तक से कहीं बात ला मैं पार्वती ल नहीं पूछे भौजी, ये बात ला तोला बताए लगही भौजी। अच्छा, मोर मुंह से सुनना चाहत हस बाबू? हाँ भौजी। ले सुन ले बाबू, पार्वती ला आज ये घर में 10 साल हो गया हे। हाँ भौजी। सारी चीज के पूर्ति हम करत हन। ओला तो गांव बस्ती सबो जानत हे भौजी। जैसन हम खाथन तैसन ओला खवाथन, जैसन हम पहिरथन वैसन ओला पहिराथन, लेकिन आज ओकर बर का चीज के कमी पड़ गिस होही? जब 5 काठा चाउर लेके वो दुकान में बेचथे, 5 काठा चाउर लेके वो दुकान में बेचथे, अइसने बनथे का? अरे, ये चाउर बेचे मोर घर में नवा बात होवत हे। 5 काठा चाउर ओकर दुकान में, 5 काठा चाउर ओकर दुकान बेची, तैं बेचत देखे, चाउर ला पकड़ त लाग दिखाना चाउर ला मोला। क्या? धक्का ला करना है बरसरा को दुकान वाले। अरे, मैं तो जिंदा हूँ, लाके चावल ला दिखाना। आज वो लेकर ते फोकट फोकट आप लोग लगाथस, वो चावल के चोरी नहीं करे लिखा। मैं करे हूँ। अरे, तहूँ नहीं करे है। भैया, हो सकथे पार्वती हा काकरो बुध में आए के बाद 5 काठा चावल ला लेके बेच दिस होही गा, ओ गलती कर डरिस होही। कम से कम मैं करीब पार्वती ल पूछ लेथों भैया। वाह श्री भाई, तहूँ एकर बुध में आ गेस। आज ये बात मैं बोल देते, बोल देते, लेकिन ये बात तोला नहीं बोलना से। आज बहू के ऊपर में तोला विश्वास नहीं है, जाके पूछ लेथों, जा पूछबे। श्री भाई, आज बहू ले घर में 10 साल हो गए, एक लइका के महतारी हो गए, बहरी में एक ठन सरहा काड़ी पड़े थे घर में से, घर के बहरी निकल, आज वो चोरी करी हुआ। आज बहू मोर घर में बहू बन के जरूर आसी भाई, लेकिन वो लइका ला अपन बेटी के दर्द दे के रखे हूँ। आज गोड़ के नख से लेकर सिर तक के सारी श्रृंगार हम करत हन। का ऐसे कमी पड़ी वो चोरी करही? अउ ते कहत भैया जाके कन पूछ ले, जा तोरे विश्वास नहीं श्री भाई, बहू के ऊपर में तो जाके बहू पूछ ले, लेकिन बहू के ऊपर मोला पक्का विश्वास है कि चावल के चोरी नहीं करे, नहीं करे, नहीं करे। आज ये सुनता के घर में ना दुर्मत ला के ये खड़ा करत है, तो दुर्मत खड़ा करे कुछ नहीं हो मोर। दुनिया बाहिर मोर घर आए होइए। आओ, आओ, मोर पाछू, पाछू। हाँ, शरम लगत हो, तोर मुड़ी पगड़ी मोला दे दे, तो शरम लगत है। ओतरा दिन ले मोहारे थोपारे से मोहनकारा, आज मोर बर तोर हाथ टूटत हे। अरे हाथ का टूटे? अरे बहू बेटी सब घर दुनिया में आए, फिर तोरे जैसे आए। नालायक, आज कपार में लगा, ठेंसा तो कैसे छोड़ा, देखता मैं। चल तो पहले घर में ते, वो दूसरे भी नहीं छोड़ा यहाँ से। ए पार्वती, ए पार्वती! काय चंपा के बाबू? पार्वती, आजकल नवा नवा बात सुनत हों पार्वती। का नवा नवा बात किथो चंपा के बाबू? पार्वती, आज मोर घर में तोला 10 साल होगे पार्वती, एक लइका के महतारी होगेस पार्वती। ये गांव में तोर नाम सुने रहे हों, लेकिन बदनाम सु पार्वती। का बदनाम किथो चंपा के बाबू? पार्वती, आज तोर 16 सिंगार पूर्ति करइया मोर बड़े भैया, मोर बड़े भौजी हवे, लेकिन तोला का चीज के कमी पड़िस? त 5 कट्ठा चावल दुकान बेचस, 5 कट्ठा चावल दुकान बेचस, अइसने पता नहीं। आज ये गोड़ के नख से लेकर सिर तक सिंगार पूर्ति लानत हों चंपा के बाबू। अउ ये घर में अइसे मोर बर का कमी ते मैं चावल बेचूं? ए घर के चावल तैली बेचेस, ते का ए घर के चावल ला मोर ममता के देवार, मोर महतारी, मोर भौजी लेके बेचे। आज ये घर में एक झन हमर चंपा बेटी खवैया हे चंपा के बाबू। मैं काकर बर वो चावल बेचूं? आज तोला ससुर तीसरे पापलेन, मोर छोटे से चंपा बेटी खवैया कहिके, तब 5 कट्ठा चावल ला वो दुकान में लेके ले बेच। चाहे तैं मोला कुटी कुटी काट ले, चाहे मार ले चंपा के बाबू। चाहे मोला चाहे तेरी घर लग के बाहर कहाँ जाऊं, घर ला छोड़ के मैं कहाँ जाऊं। वाह रे बाबले! ए घर ला छोड़ के कहाँ जाऊं कथस? अरे कोई दुनिया में निकल जा, कोनो मर जाके फांसी डोरी लगा के मर जा रे पापलेन। अरे तोर जइसे नारी ले तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना ठीक हे रे पापलेन। घर ले राजा तो, घर ले राजा तो, चाहे मोला मार, चाहे निकाल, चाहे मोला मार, चाहे निकाल, घर ला छोड़ के मैं हा कहाँ जाऊं? घर ला जिया बिनु देह, नदी बिनु पानी। तैं सही नाथ पुरुष बिनु एक ही धर्म, एक ही व्रत। काया वचन मन पति पत प्रेमा। वाह रे पापलेन, आज के बाद तोर मोर रिश्ता खतम रे हत्यारिन। आज ये अभागिन ऊपर तोला विश्वास नहीं हे चंपक बाबू। हाँ पार्वती, मोला तोर ऊपर कोई विश्वास नहीं पापलेन। कान खोल के सुन ले चंपक बाबू, वो 5 काठा चावल बहुत दूर के बात हे। अगर मैं ये घर के एक बीजा चावल बेचे होहूँ, एक झन हमर चंपा बेटी तेकर कसम। सोनबती बदरा के बुंद म, घर मया के झगरा मताइसे। बड़ दुखियाइन पार्वती ह। वाह पार्वती, आज हमर एक झन चंपा बेटी तेकर तैं कसम खा गेस पार्वती। दूध ह दूध रथे, पानी ह पानी रथे। हो सकथे मोर ममता के देवइया मोर महतारी, मोर भौजी ह कहूँ तोर ऊपर जबरदस्ती आरोप लगात होही। वो मोर ममता के देवइया मोर महतारी, मोर भौजी हरे, मैं ओकर चरण छू के माफी मांग लेथों। तैं घर में रह पार्वती। वाह भगवान, वाह रे बेईमानी। आज एक झन बच्चा तेकरो कसम ला खवा देस गा, पर ओला विश्वास नहीं, वो चावल बेचते थे, चावल बेचते थे। आज तो तैं आ ले रे, तोला टांगिया में काट के तोला कहाँ गे रे काम छानी बेईमानी? बंदर बांधे गे, कहाँ गे रे वो आज रे? वो आज तो ले तो टांगिया में काट आज रे। हाँ, ये मेरा एक सब बेईमानी, करम छानी। या मुंह देखा, आज एक झन बच्चा के मुंह नहीं देखे, आज मोर भाई के एक झन बच्चा देखते। बच्चा के का बिगाड़ के बच्चा के कसम खवात हे। नहीं भैया, ये मोर ममता के देवइया, मोर महतारी, मोर भौजी ला तैं हाथ झन लगा भैया। ममता के देवइया तोर महतारी, तोर भौजी, अरे महतारी, अरे महतारी कौन लगे थे? अरे कौशल्या से लगत हे महतारी, ये तो क्या चाहिए लगे? हाथ तो लोग लगान तो दे, चार थप्पड़ ले ले। महतारी मान, मान, दुश्मन ला महतारी कथे। भौजी, हो सकथे पार्वती काकरो बुध में आए के बाद 5 काठा चावल ला लेके बेच दिस होही, ओ गलती कर दिस होही, ओकर डहर ले मैं माफी मांगत भौजी, मोला माफी दे दे भौजी। चोरी, चोरी, ऊपर से मुंह चोरी, चला तू डांट। हे बदरा, हे बदरा, मोर खातिर ओ मन बहिनी होवथे झगड़ा। मोर खातिर ओ मन भैया होवथे झगड़ा। झगड़ा उठा के देखो। पानी भरा के देखो। झगड़ा उठा के देखो। पानी भरा के देखो। क्या करूं, क्या करूं, क्या करूं, क्या करूं, क्या करूं, क्या करूं, क्या करूं? ये सोनबती। काय दीदी? आई, सब बने बने, हाँ? काय बने बने कि पूछथस दीदी? हाँ। तोर देवर मार चर्रा से मारिस ते ना। आई, चर्रा से मारिस हे? त तहूँ हर्रा से निमार देते हो? हाँ, वइसने मारथों कते पाय गली गली घूमत हस। ए वो? काय? अउ काजर के हो? पार्वती ल मार के निकालबे, निकाले हो? आई हाय, वाह, पार्वती के बात ला पूछे दीदी? हाँ। ओला त मैं तुरंत मार के निकाल देंव। सही। सही। उही ना, मैं पता लगा बर आत हँव बहिनी, निकालिस का नहीं निकालिस कहिके। ओला तुरंत निकाल। आई, बइठ के गोठियाबोन बहिनी। हाँ दीदी। खड़े खड़े ना, मोर कइसे गरमासी लगथे सोनबती। लगत होही दीदी। गोठियाबोन बहिनी। हाँ दीदी। घेरी बेरी। आज नहाए नहीं होबे दीदी, तेकर सेती हरे। जाड़ लगिस, जाड़ लगा दिस बहिनी। ओतना बेर रोगहा बादर ढाके नहाय नइ आय, तेकरे सेती होही रोगहा। आई, ये सोनबती। काय दीदी? तैं पार्वती ल मार के निकालेस ओ? आई, मैं तोला तुरंत निकाल देंव। सही? सही। उही ना, मैं पता लगा आत हंव बहिनी, निकालिस का नइ निकालिस कहिके। तोला तुरंत निकाल देंव दीदी। निकालेस मार के? हाँ। अउ कहाँ रथे ओ? हाँ, उदे कुरिया में खुसरे हे। ये कुरिया में? खुसरे हे। अउ खाय पिए बर ओ? हाँ, रांधथों तेल खाथे। हाँ, तिहीच हा सिराबे अउ तिहीच हा मरबे। मार के निकाले कहिथस, ये कुरिया में खुसरे हवय। तैं रांध रांध के देवत हस, वो खावत हे, वो मोटावत हे, तैं सुखावत हस रे बैरी। अइसन हो गे दीदी, कइसे कर डरों तइसे लगथे। तेकर ले ना? हाँ। तैं ओला बांटा दे दे। बांटा दे दे? हाँ। कइसे बांटा दों दीदी? आई, ओ कोठार में नहीं वो, हाँ। खदर छान वाले फुटहा मकान। हाँ। हाँ, उहिचे तैं बांटा देबे। अउ ये पक्की मकान के तैं बांटा झन देबे। हाँ दीदी। अउ बर्तन में ना, एक ठन फुटहा थारी, एक ठन फुटहा गिलास तिही ल देबे, त एको ठन बर्तन ला झन देबे। हाँ दीदी। सबो ना तोर दहेज में आए हे, हाँ। हाँ दीदी, सब अच्छा मोर दहेज में आए हे। हाँ, ओकर दहेज में कहे जाए गई माँ से, ओकर दहेज में ना दू ठन मोम के डब्बा भराइस रे बैरी। हाँ दीदी। ए वो। काय दीदी? अउ करजा घलो हे वो? आई हाय वा, करजा के बात ला पूछे दीदी। हाँ। हाय, करजा 1,50,000 रुपया करजा हे वो। 1,50,000? 50,000। का चीज के? हाँ, वो ओकर शादी बिहाव करेन तेकर। शादी बिहाव के? ता? एको कनी छूटा हे का? कहाँ छूटल सके? हाँ, वो करजा ना, तैं झन छूटबे आ। ओला ना, ओकरा खपल देबे। काबर? ओकर शादी बर लाए रहे, शादी में सिरा गे, शादी वाले छूटी, तैं झन छूटबे। हाँ दीदी, वो इच्छा छूटी। हाँ, तैं मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बने बहिनी। हाँ दीदी, मैं तोरे बात ला मानहूँ, मोर जुग जुग। अउ ये दीदी, काय आ? अउ चार झो सियान कहूँ बांटा करे बर आही, त कइसे कहूँ? आई, कोई गाँव चार झन सियान मन बांटा करे बर, हाँ। तैं बखानबे ना, त भगा जाही वो। कइसे बखानहूँ दीदी, मैं त कभू कोनो ल नइ बखानहूँ। कोई सियान मन आही ना, त तैं कहिबे, हाँ, हाँ, जाव, जाव, तुंहर घर के पार बंधइया हो, हमर घर के पार बंधइया ना, रोगहा हो, कीरहा हो, भड़ुआ, मुर्दांग ले खड्डे रे, ये दे बेर तिही मन चकाचक मार बांटबे। ओ हाँ। मैं तो कले 14 गुना बखान डरहूँ। ले उठा बहिनी, दे लगा उठाबे सोनबती। दीदी। देख का कर लिया। हाँ। आई, ले मैं जात हंव, आय। हाँ, देख के, ओ पार्वती ना, तैं संग में झन राखबे, ओला तैं बांटा दे देबे। हाँ दीदी, मैं ओला तुरंत बांटा दूँ दीदी। ओकर एक झन खवइया हे। हाँ दीदी। तोर एको झन नइ हे। एको झन नइ हे दीदी। हाँ, तैं मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बहिनी। हाँ दीदी, मैं तोरे बात ला मानहूँ मोर। ए दे, सोनबती ना, ए बदरा के पक्का चेला बने बहिनी, गोई मानती। मैं केहेंव कहे पार्वती ला, ए पार्वती, तैं चाउर ला बेच दे कर, कोनो दिन धान ला, कोनो दिन गहूं ला, कोनो दिन चना ला, त का कहे पार्वती हा? नइ बेचन बदरा दीदी, हमर जेठ जेठान मन पूर्ति करथे, हम काबर बेचबो कहे। आय, अब ले देथा, तो कोन दीदी पूर्ति करथे तेला? ए छैला तोर बोली। ए छैला तोर बोली। ए छैला तोर बोली, बोला। वो, ए भैरा। का होगे? तोर भाई बांटा दे दे। मोर भाई ल बांटा दे दंव? हाँ। काय कर बुद्धि नाश होगे गा? तोर भाई ल बांटा दे दे कथे। तोर कइसे मोर भाई ल मैं बंटवारा दे दंव? मोर भाई ल बांटा वाटा नहीं दे। अच्छा, बांटा नहीं देस? नहीं दंव। त सुन। हाँ। तोर भाई अउ तोर भाई बहू के मया ल चाटत बइठे रह, मैं जात हंव। अरे जा, तोर असन 50 झन आजी घर। हाँ, 100 झन ले। हाँ, 100 झन लगन लेबो। भैया, भौजी ठीक कहत गा, भौजी मोला बांटा दूं कहत हे, तैं मोला प्रेम के साथ बांटा दे दे भैया, मैं प्रेम के साथ बांटा ले लूंगा। शिव भाई, ते काबर रोथस, ते काबर घबराथस शिव भाई? ये तो नारी स्वभाव हे, नारी मन कुछ भी बोल देथे भाई, ओकर पीछे में झन जा भाई, ना मैं तोला बांटा दंव, ना मैं तोला छोड़ंव शिव भाई। देख भैया, हमन जे दिन महतारी के पेट में रहेन गा, उही दिन के हमर मन के बांटा लिखा गे भैया। ओला दुनिया जानत हे भाई। तैं मोला प्रेम के साथ बांटा दे दे भैया, मैं प्रेम के साथ बांटा ले लूंगा। शिव भाई, आज मैं काकर बांटा लूं, काकर बांटा लूं शिव भाई? आज मोर कोन खवइया पियइया शिव भाई? आज बचपन के तोला मैं बेटा जइसे पाल के राखेंव भाई। आज ते मोर जान के कलेजा शिव भाई। आज मैं तोला बांटा दंव, ना मोर भर जइसे भाई मैं छोड़ंव नहीं शिव भाई। अच्छा, तैं बांटा नहीं देस, त मैं बांटा दूं। जा, दे दे बंटवारा। हाँ, देबो बंटवारा। दे दे। वो कोठार के खदर छारी वाला फूटा घर अउ एक ठन थारी, एक ठन गिलास। होगे बंटवारा। वाह रे बांटा देवइया, कोठार के खदर छानी फूटा घर, एक ठन थारी, एक ठन गिलास, होगे बंटवारा। आज मैं दार भात खांव, पक्के मकान में रहंव, मोर भाई झोपड़ी में रहय, आज भिखारी से फूटा बर्तन में खाना खाय, बंटवारा अइसने होथे। अरे बंटवारा तो भाई संसार काड़ी दू टुकड़ा होथे। आज ते मोर भाई ल बांट देथे के ना, कोई बात नहीं, लेकिन आज चार झन गांव के सियान ल बला के लात हंव, त दे देबे बंटवारा। हाँ, जा, जा, तोला लाज लगत होही सियान ल बला। तोर बंटवारा में मोला लाज हे, तब मैं गांव के चार झन सियान ल बलाहूं। वाह भगवान, आज मोर घर में का अइसे शनि समा गे, एला कोन उभरा दिन, कोन भड़का दिन, आज बंटवारा के नंबर डाल दिस। एला का समझाहूं, ये मोर बात ला का समझही? आज मोर घर सुनता में चलत हे, ओला मैं दू टुकड़ा होवन दंव नहीं। गांव के चार झन सियान ला बला के लाहूं, कम से कम ये समझा तो दिही। ए दीनदयाल भैया हस का गा? का होगे भैया? आ तो भाई एक हमर घर डहर गा। हाँ, ले आत हों गा। ए छवि भैया हवस का गा? का होगे भैया? आ तो भाई एक हमर घर डहर गा। हाँ, ले आत हों गा। का होगे भैया, काय गा? दीनदयाल भैया, हाँ। एक कहावत में कथे नहीं गा, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना अउ जहाँ कुमति तहाँ विपदा निधन कथे गा। जेकर घर में सुनता सुलात हे मोर भाई, ओकर घर में लक्ष्मी विराजथे। विराजथे भैया। अउ जेकर घर में दुर्मत आगे ना, तो आए होय लक्ष्मी वापस हो जाथे गा। तुही मन कोनो कोनो खोर गली में गोठियाव भाई, इंकर घर के देरानी जेठानी के सुनता अउ भाई भाई के सुनता हवे, जइसे हम गांव में ककरो घर में। गोठिया तो रहे। आज वो आवाज मोर कान तक आय भाई, लेकिन मोर अतका आनंद न खुशी लगे, लेकिन आज ये घर में वो आनंद वो खुशी नहीं रहेगी। का होगे भैया? 3 दिन होय भाई, तोर बड़े भौजी हमर घर सोनबती हा, तोर भाई ल बंटवारा दे, तोर भाई ल बंटवारा दे, झगड़ा मत। भौजी हा कथे गा? हव गा, अउ झगड़ा के कारण उही हे। आज मोर बहू ले घर में 10 साल होगे, तहू मन जानत हव। जानत हन भैया। एक लइका के महतारी होगे, बहिरी में एक ठन काड़ी पड़े थे, घर में से घर के बहिरी नहीं निकाले। नहीं निकाले गा। ओला भोगते के भोग का कहाथे, 5 कट्ठा चांवल ओकर दुकान में देथे, 5 कट्ठा चांवल ओकर दुकान में, जबरन की जबरन आरोप लगाथे गा। ओला कोन उभरा दिन, कोन भड़का दिन, मोला खुद समझ नहीं आत भैया हो। त जाके कन तोर भौजी समझा दे तो भैया हो, आज मोर घर सुनता में चलत हे, वो दू टुकड़ा भर मत होतिस भाई। शिव प्रसाद भैया। हाँ भैया। अब ते बिल्कुल चिंता मत कर गा, हम कइसनो करके भौजी ल समझाबो। हाँ भाई। अउ भौजी मानही भैया, हमर बात ला कार नहीं मानही? जरूर मानही भाई। हमर बात ला मानही भैया, ओकरे घर बनही, अउ कोनो नहीं मानही ना, त ओकरे बिगड़ही। ते बिल्कुल चिंता मत कर भैया। आज मैं एक बात बोलता हूँ भैया, वो 10 बात चट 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 बोलथे, मोर बात ला सुनबे नहीं करे, केवल बंटवारा दे, तोर भाई बंटवारा दे, त मैं काकर बर बांटा लूं, काकर बर बांटा लूं शिव भाई। आज मैं बचपन के, आज मैं एक झन लइका के मुंह नहीं देखे भाई। आज मोर भाई के एक झन बेटी हे, दुनिया के नजर में आज वो बेटी हे, लेकिन मोर बर आज वो बेटा भैया, ओला मैं देख के करम उठाऊं भैया हो। त आज बंटवारा बंटवारा कथे, त मैं तुंहर मन के भगवान असन मैं पांव परत हंव भैया हो। आज मोर घर ला तो बना दो भैया हो, बिगाड़े भर झन भैया। ते घर डहर जा, अउ हम भौजी समझात हन। हाँ भैया। ते घर डहर जा तो। ए दीनदयाल भाई, हाँ। भौजी कहाँ, ए डहर बला न जी। भौजी बुलात तो लो। काय बाबू? कइसे भौजी, वो तुंहर घर का का बात होगे, वहाँ का का बात सुनथन वो? अई, त तुमन ला बलाए बर गे रिहिस ते नी बताइस होही? नहीं, वो तो बताबे करिस भौजी, लेकिन का बात हे, अउ कइसन ढंग के बात हे, एक भाखा तोर मुंह सुन लेबो कि तोला बलवा हन। अच्छा, मोर मुंह से सुनना चाहत हो? तोर मुंह सुन लेबो। ले, सुन ले बाबू। बाबू, आज पार्वती ले घर में आया 10 साल हो गे, सारी चीज के पूर्ति हम करत हन। अइसे ओकर बर का चीज के कमी पड़ गे होही, जेन 5 कट्ठा चाउर लेके वो दुकान में बेचथे, 5 कट्ठा चाउर लेके वो दुकान में बेचथे, अइसने बनथे का बाबू? देख भौजी, आज ते बहू के बारे में हमर कर अइसन ढंग के आज ते बात ला बतात हस कि बहू 5 कट्ठा चाउर लेके वो दुकान में बेचत हे, 5 कट्ठा चाउर लेके वो दुकान में बेचत हे। अउ आज तक अइसन बात दीनदयाल भाई, अरे आँखी में देखई ह गजब दूर में गा। हम बहू के बारे में अइसन ढंग के आज तक कान में नहीं सुने। तब मैं कथों भौजी, ते काबर बहू बिचारी ऊपर फोकटे फोकट के आरोप लगात होबे कथों वो? ए दे, अइसने सियानी मन के सियान ला कुकुर कौआ ह खाथे। हाँ, हमर सियान ला कुकुर कौआ खाथे, एकर सियान चल दिस हमर अधरे। हाँ, चल दिस हमर सियान अधरे अधर। देख भौजी, परिवार में चार सदस्य रहिथे भौजी, कभू छोटे मोटे बात आत रहिथे, जात रहिथे वो। अतना दिन ले बढ़िया परिवार ला सुनत चलात आत हस। अउ वइसने ढंग ले जादा नहीं, 2-4 साल कइसनो करके अउ चला ले भौजी। 2-4 साल किथस, 2 दिन नहीं चले हो ये घर में। 2 दिन नहीं चले किथस, त कइसे कर डरबे वो? बांटा देबो। या, देखत हस गा, बांटा देहूं कथे गा। एकर दिमाग ल देख ले गा, लइका सुखियार बना इही मन रखे, लइका बरोबर अपन खार ल चिन्हे नहीं हे, ते लइका ल बांटा दे का करही हे गा? कहीं करे नो हमला का करे बर हे? या, कहीं करे बर घलो कथे गा। काबर नहीं किही दीनदयाल भाई, हाँ। खाय मारे टकराहा हे। हाँ। लइका कोखी मिक्सचर ल किबे, ते बिस्कुट ल किबे, लावत दुकान ले झोला झोला, अउ कुरिया म खुसर खुसर के खात हे। जातिस खात डर कमाय बर ना, तब एला दाल आटा के भाव पता लगतिस। हाँ, त तुंहर मन के आँखी काबर फूटत होही? हमर आँखी का नहीं फूटे भौजी, त तोर घर के चीज ला खात हस। देख भौजी, सियान के मानथे तेकर बनथे किथे भौजी। आज तहूँ चार सियान के बात ला मान जाबे भौजी, तोर घर नहीं बिगड़े, तोर घर बन जी भौजी। मैं तोर से एक घाव अउ निवेदन करत हूँ भौजी, जइसे परिवार ला बढ़िया सुनत चलात आत हस, अउ वइसने ढंग ले जादा नहीं, अउ 2-4 साल कइसनो करके अउ चला ले भौजी, ते मान जा भौजी, मान जा। हाँ, जतेक जान के आय, ततेक जान के सुनत हों मैं। मान जा भौजी, मान जा भौजी, मान जा भौजी। कत्ते कुकुर हे मला सियानी कर बलाय हे हमर घर में। तोला पूछत नहीं हन, एदे कुकुर बुलाय तब आहे। अरे बेईमानी, मैं कुकुर बला हूँ। आज चार झन सियान तोला पूछत नहीं हन। देखे तो भैया हो, आज तो हमन घर में लाए, तुहरो कोई इज्जत नहीं हे, ना आज मोरो इज्जत नहीं हे। आज मोला कुकुर कहाथे, मैं कुकुर हूँ। अब ये तो देखो, 16 साल के टूरी बने हे, कते छोटे कते बड़े इलाज हे। आज मुड़ उघर के बाय बाय कर मोर भाई ले ते बंटवारा दूं केहेस ना, चार झन सियान ला बला के, अब दे ना बंटवारा, काबर तोर मुंह ले जाता, तोर मुंह ले उठा दे। अरे नवा नवा म सियानी देहेस न गा। ते काबर जरे में उंडाथस गा, नवा नवा म सियानी कथे। अरे अपन अपन घर के बाई ल सबो सियानी देथे। तइसे महूं सियानी देंव, का गलती करेंव जी? अरे सब जुन्नाथे त सियानी देथे, अउ तेह नवा नवा म सियानी देहेस ना, तेकर सजा ला भोग। अरे मोर घर में कोनो सियान नइ हे, आते बराबर सब चीज सोपरित कर देंव, आज सब चीज अपना लिस, अपना का बाय बाय करत हे, भोगवावत हे मोला, भोगवा दिस। ये भैया हो, एकन ढंग के समझाव दे लगा। अरे समझातेच हों गा। समझाव ला। अच्छा ये बता भौजी, अब तोर का विचार हे, ते सोच बाय मोला एक ठन बता वो। बांटा देबो। बांटा देबे? हाँ। चल ठीक हे भौजी, अब ते बांटा बांटा के कसम खात रहे ना। चल ठीक हे, आज हमू बंटवाराच करके जाबो वो। लेकिन एक चीज बता भौजी। का? सियान मन बंटवारा करबो तेमे ते मंजूर रहिबे कि ते अपन हिसाब से बंटवारा करबे तेमे मंजूर रहिबे, तेला त मोला बता। बने बने बांटहू तब तो तोर हिसाब से मंजूर रहिबो, नहीं त खुद हम अपन बंटवारा मंजूर रहिबो। अइसे? हाँ। त सुन भौजी, हमू बंटवारा करत हन। ये तोर पक्की घर के दू टुकड़ा होही भौजी। तोर ददा कमा के भरे ये घर ला बनाए हे। देख भौजी, ते मोर बाप आप ला मत ऊपर में, बहुत जनों के मैं तोर सुनत में बता देत हूँ। देखत हे छवि भाई, खावत रिहिस कनकी कोढ़ा ला। हाँ? देख परिस कोदई ला। कोदई ला। खोर्रा खटिया म सोवत रिहिस, आज देख परिस रजई ला। घर वाले होगे का, मुड़ में पागा बांध के बाय बाय करत हे। ते का सोचे रहे भौजी, का चार झन सियान आही, अउ आँखी कान ल मूंद के बंटवारा करके चल दी। अरे भाई, बंटवारा म सरहा काड़ी दू टुकड़ा होथे, ये तो पक्की घर के दू टुकड़ा होही, अउ जतेक तुंहर जमीन जायदाद हे ना, ओकरो दू टुकड़ा होही, अउ वो कोठार में एक ठन खदर छानी वाले घर हे, ओकरो दू टुकड़ा होही। सियान के बंटवारा म सोचबे मंजूर रहे लगही। नहीं रहा। नहीं रहस? हाँ। त कइसे करबे नहीं रहिबे त वो? हम बांटा देबो। ते अपन हिसाब से बंटवारा दूं किथस भौजी। चल ठीक हे भौजी, हमू देखथन वो कइसे तोर मन के बंटवारा करथस। ले भला तोरे मन के निकाल। ओ कोठार के खदर छानी वाला फूटा घर, एक ठन थारी अउ। देखत हस गा, देवत तहूँ पटक के देवत, अइसने मर सिरा जाहूँ गा। ते मरबे, ते सिराबे। मरबे, ते सिराबे। तोर खटिया रेंगही। तोर खटिया रेंगही। तोर चूरी उतरही। जा, तोर चूरी उतरही तरिया में। देख कइसे अलकरहा गोठियाथस यार। मारही तहूँ सहिबो जी। अरे कइसे करबे दीनदयाल भाई, मारही तहूँ सहे ल लगही। काबर सियान ला घुरवा बन के रहे ल लगथे कथे। वो भला किले गा। अरे वो कहाँ तो भोगली कवैया अपन। ए छवि भैया। काय होगे गा? ए दीनदयाल भैया ना सही बात ला बोलिस। एकरो दिमाग ला देख तो सही चला के। सही देख, एकर चूरी उतरही किहिस ना, उतरी जतिस। अरे महूँ कहाथों चूरी उतरी जतिस। आज मैं जिंदा भाई, आज मोला मार के मोर भाई ला बंटवार देत ना, तेकर ले मैं मरी गे हों गा, तेकर से दीनदयाल भैया सही बात बोले, चूरी उतरी जतिस, तहां गांव से पटा ल हलात हलात घूमतिस। ए काय भाई? ये देख ना गा भौजी, अतके निकाले शिव भाई बर बंटवारा में। वाह भगवान, आज मोर बाप ह मोर शिव भाई बर फूटा गिलास फूटा थाली कमाइस हे, बाकी संपत्ति सब तोर। अरे बेईमानी, जे दिन मोर भाई तोर कोरा में पलत रिहिसे, ते तो उही दिन जान डरेस कि एक दिन मोर जी के काल होही के। मोर भाई नदान छोटे बच्चा रिहिसे, उही समय नइ धर के मुलकेर देते, घुरुवा डबरा में दबा देते। अरे कोनो जानकारी नइ होतिस, सारी संपत्ति ला अपना लेते अउ 10 गांव में आते गौंटनिन कहातेस। आज मोर भाई ला बंटवारा दे, फूटा गिलास फूटा थाली, बाकी संपत्ति सब तोर। वाह भगवान, दीनदयाल भैया। हाँ। दुख के निंदिया मोला सदा मिलिस भाई, लेकिन सुख के निंदिया मोला कभू नहीं मिलिस भाई। नहीं मिलिस भैया। आज मैं बचपन के दुख भोगत भोगत आत हूँ भाई। आज जेठ के महीना में मोर बाप खतम हो गे, एक महीना नहीं गुजरिस, महतारी ते पट ले वो मर गे। आज मोर बड़े बिहारी तना, आज दाई ददा बराबर सास ससुर के सेवा करत रहे भगवान, आज वो सेवा करे मोला नहीं मिलिस। आज यही बात ला गुन गुन के आज 12 गति होके वो मर गे। वो समय मोर भाई नंदान रिहिस भाई, आज अपन भाई ला कोरा में पा के गांव गली में रेंगांव, गांव के ददा मन ह देखथे कथे, महतारी मन ह देखथे कथे, वाह रे बेईमान, वाह रे करम छंडा, आज छोटा से बच्चा ला कोरा में पा पा के के दिन ले घूमे रे बाबू। अरे उही ले कोनो मेर कानी खोली बना के ले यार बाबू, घर के सकला करैया हो जी, पसिया के तिपैया हो जी। आज ही महतारी मन कहना, मैं मने मन में गुन के दीनदयाल भैया, ये दिल खोजे अउ वो दिल खोजे अउ खोजे चारों कोती। अउ ये छवि भैया के बात ला माने, धरा दिस मोला सोन। अच्छा, त छवि भाई खोजे गा? एकरे खोज भाई। कुकरी पेट में हीरा कहाथे गा? कुकरी पेट में हीरा किथे, का हीरा बरोबर दिखाथे बेईमानी ना, एकर चाल में कीरा परथे ना देखो। अउ रस्ता ल दुनिया देखाथे गा। तीज के जी बने भौजी लेग जा, बने भौजी लेग जा। आज तोरे कहना सलाम, आज मोर दुर्गति करत जी, जाके बने समझास नहीं बोला। ते काबर गली गली गांव गांव मोर बेइज्जती करवात होबे कथों भौजी, मइके में भिंभोरा कस बाढ़े रहेस, शिव प्रसाद भैया के संग लगा देंव, का गलत करे वो? अरे अतने में नहीं बने भौजी, अउ निकाल वो। नहीं है। अरे निकाल भाई, थोड़ा बहुत तब बनही। नहीं देन की देव ना। अउ थोड़ा बहुत तो निकाल वो। जब के आ तब के, जब के आ तब के सुना तो थोड़ा बहुत तो निकाल वो, थोड़ा बहुत तो। कतरा तोकर बर तोर मया पलपलात हे ना, जब तोर घर के लाग दे देबे। हाँ, तोर घर के अंटा गे हे ना, ते मोर घर के लाग तोर घर गांजहूं। अरे बेईमानी, अपन घर चीज लागे कोनो नहीं दे, तोर घर के निकालबे जल्दी ही। आज चार जन सियान, आज भगवान के बतूर होत के, लेकिन तोर बन जा के बनाए बर से, ना कि बिगाड़े बर नहीं आइस। लेकिन आज एक घर में चार जन सियान के नहीं चलिस, ना आज मोरो नहीं चलिस। तोर मन के मोर भाई बंटवार देना अच्छा काम करे, लेकिन ये चार जन सियान कहाथे, अब महूं कहात हूँ, आज मोर भाई छोटे से बच्चा है, कुछ ओकर लिए अउ दे दे। नहीं दे। अरे बच्चा के लिए कुछ दे दे वो। नहीं दे। वाह रे बेईमानी, आज बेईमानी देख, एक झन बच्चा के लिए भी दर्द लिए। अरे तोर जैसे नारियल किथे बांझ, बांझ का जाने सोहर के पीरा। आज बच्चा पैदा करते तो बच्चा के दर्द जानते, बच्चा के दर्द तो ये हमर महतारी, हमर बहिन मन जानथे, जेन अपन बच्चा ला, अरे 10 महीने तक ओसरा बोकरा किस सही से पैदा करिस, ओ समय के दुख, ओ समय के दर्द तो ये हमर महतारी, हमर बहिनी मन जानथे। ते तो बच्चा के दर्द नहीं जाने बेईमानी, लेकिन मोर बात अगर समझत होबे, ये चार जन सियान कहाथे, अउ महूं कहात हूँ, मोर भाई छोटे से एक बच्चा है, ओकर पेट में लात झन मार, तोर से बन सके कुछ अउ दे दे। नहीं देन। तोर पाँव पर लग। भून के मेड़वा हो गे गा, ये पाँव परे मानही जी। दीनदयाल भैया, हाँ। चाहे तुमन मोला मेड़वा कहो, चाहे रेड़वा कहो, आज ये समाज का उनकर पाँव पड़ते हो, पर भी मोर इज्जत नहीं रखिस, ओकर परिणाम भोगे लगी। ये भोगी भैया। भोगे लगी। ये दीनदयाल भाई, हाँ। अइसने नारी ल कहे गे हे गा। का कहे गा? सांप बिच्छू का मंत्र है तो झारा ही झारा जाए, सांप बिच्छू का मंत्र है तो झारा ही झारा जाए, और ऐसे नारी के पाला पड़े तो काट करेजा खाए कर। बठवा, ठेमना, चंदवा, भीतरी में खुसरे खुसरे चटर चटर मारत हे। तोरे बाई खात हों तोर पेट के करेजा। अरे तोर सरीख नहीं करे वो, हमर बाई हे। नहीं देखे हन, बाहरी ल धर के गली गली कुदात रहिथे तोला ते। शिव भाई। हाँ भैया। शिव प्रसाद भैया घर डहर आहूं कहिके रिहिस भाई, घर डहर गे रहेन अउ भौजी ल मनाए के बहुत कोशिश करेन, लेकिन भौजी मानबे नहीं करिस। आखिरी में बंटवारा बंटवारा किहिस। का करबे, सियान मन बंटवारा करे हन, ओमे भौजी मंजूर नहीं रहिस हे। अउ भौजी हा अपन हिसाब से बंटवारा करे हे। अब एक बात बिल्कुल सुन ले तैं हा, ये पक्की घर में अइसे तोर पाँव रखे के जगह नहीं हे। तोला बंटवारा में ओ तुंहर कोठार के खदर छारी वाले घर, अउ एक ठन थारी, अउ एक गिलास मिले हे, एला तैं प्रेम से स्वीकार कर ले भाई। ठीक हे भैया, चार झन म सियान हा धुर्रा माटी धराहू, उही मोला पूर जही भैया। सियान के आशीर्वाद हे भाई, दूधे नहाबे दूधे चोबे गा। अउ भौजी कम से कम अभी दू चार दिन हाल खाए बर अउ दू चार काठा चाउर ल दे देते वो। दू चार काठा किथस? हाँ। दू बीजा नहीं। दू बीजा नहीं हे किथस, तब वतक वतक होय तेला डोहार डरेस का तोर मइके डहर? मइके डहर नहीं डोहारे हों, पटौंहा म टांग दे हों। या, पटौंहा म टांग दूं कथे, झोंक तो चाबी, दू चार काठा में चघत हों जी। हाँ, ले चल, ले चल ना हमर पटौंहा म, मैं तोर ताकत ला देखथों। जइसे निसौली टेकाबे, ऊपर पकटी म चघबे, धर लूं। देखत हे तो। एकर का ठिकाना हे दीनदयाल भाई, निसौनी के पकती म चढ़े रहिबे, तोर गोड़ ला धर के खरखर ले खींच दिही, तोर दांत एको ठन नहीं बचही। एकर कोई ठिकाना नहीं हे। सुन भौजी, आज तैं चार सियान के बात ला नहीं रखेस ना, अउ वो नानचन लइका के मुंह तैं पेरा गोंजेस, देखबे, ओ लइका के तोला हाय लगही। अब एक दिन ई बस्ती के अंदर में तैं कोढ़ी हो कीरा पर के मरबे। तैं मरबे, तैं सिराबे, तैं ढलंगबे, बिलवा, मरथा ना, तोर पेट दोगला हो। छोटे लइका भी का होई देते भौजी खाए बर वो। कदे तीर ले ये आगे चट ले लुआत। नहीं दे, कि दे ना? नहीं दे। नहीं दे। देखबे भौजी, छोटे से लइका के हाय लगही, तैं कोढ़ी होके मरबे, जा तोर आँखी फूटही। तैं मरबे, तैं सिराबे, तोर आँखी फूटही, लमगोड़वा रे, जा रे। फिल्म देखे ल जाबो का मुनीम? हाँ मालिक। का फिल्म लगे हे मुनीम? डार्लिंग प्यार झुकता नहीं। हाँ, ये पूरा एरिया दिखा था मुनीम, पूरा मोरे चेरे। हाँ मालिक। ए गांव म सबसे दयालु कोन हे मुनीम? तिहिच हस मालिक। अउ ए गांव म सबसे सज्जन आदमी कोन हे मुनीम? तिहिच हस मालिक। अउ ए गांव म सबले बड़े आदमी कोन हे मुनीम? तिहिच हस मालिक। अउ ए गांव म सबसे कुत्ता आदमी कोन हे मुनीम? तिहिच हस मालिक। सभी बोल बे। सभी मालिक, सभी, सभी, हाँ। सभी, सभी। साला चर्रा गया रे। कस रे, ए बस्ती म सबसे बड़े कुत्ता मैं दिखथों तोला रे। सुवारी ना यार। जबान संभाल के बेटा, नहीं तरिया डहर गे रे ना, वो तरिया म तोला बोज बोज के मारहूं मैं, बता देथों। सुवारी बोला ना बे। हाँ। राम राम छवि भाई। अरे जय राम सेठ, जय राम। का गदबिद गदबिद लगाथे गा, तेल लगा के? अरे यार सेठ, कइसे नहीं लगही जी? अरे भाई, हमर गांव का हे, बाबा जी के जयंती मनाहन। जयंती? अउ जयंती के उपलक्ष्य म ना नाचा घलो करवात हे। वाह, नाचा घलो? तेकर सेती हमर गांव गदबिद गदबिद करत हे। अउ तुमन कहाँ आज जात तेला बताओ। अरे भाई के भैया, वसूली म निकले हन तेल लगा के। काकर काकर बचे सेठ, वसूली चलत हे यार? अरे ये सब बचे हे ना, ये ब्रिज दास, अमृत निषाद, अच्छा। अउ ये नोहर टंडन, हाँ। अउ ये शिव प्रसाद। वाह, ये शिव प्रसाद के आज ले निपटे हे सेठ? अरे भाई के भैया, 1,50,000 पूरा तेल लगा के। कइसे बोले? हाँ मालिक। एती आ ना बे। तब मैं अइसे कहत रहेंव यार सेठ, आज वसूली करे बर आहो ना, सब घर चल दूहूं, लेकिन आज शिव प्रसाद भैया घर भूल के मत जाहू ना। वाह, पूरा 1.5 लाख के सवाल। कइसे मुनीम? हाँ मालिक। अरे भैया, तुंहर 1.5 लाख ला आगू पाछू लेवत रहू, एकर सेती तुमला जाए बर मना करत हों। काबर? शिव प्रसाद भैया घर चलत अभी महाभारत के लड़ई। शिव प्रसाद भैया घर महाभारत के लड़ई। अरे मैं नी पतियांव। वाह। ओकर घर दोनों भाई भाई सुनता रिहिस हे। दोनों देरानी जेठानी सुनता। पूरा हमर गांव का उदाहरण देथे अच्छाई के लिए। मैं नी पतियांव मैं। अरे सेठ, तइहा के बात ला बइहा ले गे, अतेक झगड़ा, अतेक झगड़ा, आखिरी में बंटवारा के नौबत। वाह, बंटवारा। का करबे भैया, ये दे सियान मन अब बीच बंटवारा करके घर जात रहेन, रद्दा म तुमन भेंट हो गेव। त ये बंटवारा करहू, त मोर 1.5 लाख ला निकालहू बेटा, तेल लगा के। जल्दी गिनो खटखटवा थूक लगा के। ले गिनो थूक लगा के। वाह रे खटखटवा, ते तोर 1.5 लाख रुपया ल किथस सेठ, भौजी के चरचर चरचर के मारे काकरो नहीं चलत हे। अब तुमला पैसा के अतके जरूरत हे ना, भौजी हावे घर में, तुम दोनों जाओ, अउ अपन पैसा मांग के ला लेव जी। वाह बेटा, भौजी हे घर में, हम दोनों जान अउ मांग के ले आन, तहूँ जाए पूरा तेल लगा। देख, देख, स्टाम्प पेपर कौन सा है ना? अब पैसा लाए बर तो संग में गए रहे भाई। ए मुनीम, निपटाइस को रे? अबे शमशान घाट के मुर्दे, पैसा दिलाया ना बे। हाँ। तो तेरे को जाना तो पड़ेगा फिर थूक लगा के। अब चल न दादा, तुहर गवाही साखी में पर गए हों। चलो फिर आगे आगे रेंगो। ऐसे ले चला।